हाँ। त कुछ संदेश देना चाहत हस? हाँ, संदेश का केक खाना। एक केक खाए बर बस खुश। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। अउ आज के डेट हे संगवारी हो 19 तारीख संगवारी हो, 19 मई हे आज। अउ अतका दिन ला वीडियो नइ बनात रहे संगवारी हो। आप मन बर डेली वीडियो देखत रहा, बाकी मोर बर नइ बनत रहिस। काबर कहे ले बहुत ज़्यादा वीडियो शूट कर ले रहे बिहा के, तो वही वीडियो मन ला बस एडिटिंग करके आप मन ला देत रहे। तो फिलहाल अब वीडियो खतम होने वाला हे, एक दिन और बचे हे, तो वो वीडियो तो देख ले हो, एदा आगे के वीडियो ये हे। तो अभी फिलहाल मैं काबर जात हूँ जानत हो, आज मोर 1K subscriber complete हो चुके हे संगवारी हो। अउ के तारीख के जानत हो, 13 तारीख के शाम के 1K मोर कंप्लीट हो चुकिस हे। ओकर बर कुछ अलग ब्लॉगिंग लाने वाला हूँ आप मन बर, तो ओकर मैं जात हूँ केक ले बा और फुग्गा और 1K के अल्फाबेट, तो कुछ अलग बनाबो घर में, फैमिली ब्लॉग टाइप के अलग 1K के सेलिब्रेट करबो। यूट्यूबर मन काफ़ी ज़्यादा सेलिब्रेट करथे, आप मन ला पता चलही कि होही, तो ऐसे आप मन ला ब्लॉग मिलही और कुछ ओकर खुशी मनाबो। आप मन भी देखू, आप मन मोर फैमिली हो। तो रोशनी जगह चलथन, का रिएक्शन हे ओकर, ओकर जगह जाथन, अब पूछथन। यही दे रोशनी बैठे हे, बहुत बड़े जात हो। तो बता रोशनी, कैसे लागत हे? धूप धूप लागत। 1K complete हो गे नोनी, का कहत हस सब झिन ला? तो संगवारी अभी बताही रोशनी, ये देख खाना अभी शाम शाम के समय भाई, ये 2-3 दिन ना बहुत ज़्यादा तेजी से धूप, का संगवारी रोशनी? गर्रा धुका। गर्रा धुका आत रहिस हे बहुत ज़्यादा, ओकर बर ना रोशनी हे दारी जल्दी पका ले, संझा संझा गर्रा धुका आथे तो रांधे पीने बर नहीं बने। तो रोश चल बता, कैसे लागिस? 1K subscriber complete हो गे, बढ़िया लागिस? हाँ। तो कुछ संदेश देना चाहत हस? हाँ, संदेश का केक खाना। एक केक खाए बर बस खुश हे कि ये नहीं कहत हे कि आप मन बस सपोर्ट बनाए रखो, कि नहीं के भूल गए होला, है ना? हाँ। हाँ। तो संगवारी हो, बस ऐसे ही आप मन सपोर्ट बनाए रखो मोर बर। अब अभी समझे संझा के समय ब्लॉगिंग करत हो, काबर के सुबह से स्टार्ट नहीं कर रहे हो, ठीक है? तो हमन अभी जात हन वही जगह, हमन नहीं, मैं जात हूँ। और रोशनी का का मंगाए हू, ओकरे कुछ कुछ सामान लाना है और कल मनाबो। कल के तारीख है रोशनी? 20। आज 19 है ना? आज 19 तारीख है, तब 20 तारीख के मनाबो 1K के पार्टी। और ओकर बाद में आप मन ला ब्लॉग मिलही, वही दिन तो नहीं मिले, ठीक है, या मिल भी जाही, कोई बात नहीं। तो चलो हम चलथन, पहुँच जाबे? ये है नहीं जाओ कहत हे, तो चलो आप मन बने रहो, मैं स्कूटी पकड़थों और फटाक से निकलथों, और वीडियो में चिपके रहो आप मन। तो संगवारी हो, अभी घर से निकल गए हो ये स्कूटी, ठीक है, तो चलथन सागर पाली जाना है, वही एक झिन ला एडवांस दे रहे हो, तो 1K के अल्फाबेट नहीं मिलत रहिस हे, तो पहले ले बुकिंग करे लागथे। काबर के हमारे इलाका में अभी उतना ज़्यादा यूट्यूबर नहीं, ओकर बारे में कोई जानकारी नहीं है, तो वैसे वैसे रखे बर कोई दुकान अभी पसंद नहीं करे, तो धीरे धीरे इलाका में बढ़त जाही यूट्यूबर, तो सब रखही भाई, डिमांड बढ़त जाही। तो चलथन, एडवांस तो दे रहे हो 50 रुपया, 1K, 1 मिले रहिस, बाकी K हे नहीं मिलत रहिस, तो ओकर बाद पहली ला फोन करिहा तो बताए रहिस मिलही तक के, बाकी फोन लगाए रहिस। तो चलथन सागर पाली में एक फैंसी स्टोर है, वहीं जाबो और लेते आप। तो संगवारी हो, अभी सागर पाली पहुँच गए हो। तो रोशनी बोले रहिस हे मेडिसिन लाए बर, तो चलथन ए दे। ये जगह गोकुल मेडिकल है जगह, तो मेडिसिन लेथन, फिर आगे चलबो फैंसी स्टोर केक लेबो। तो संगवारी हो, ये देखो गोकुल मेडिकल अभी फ्रंट में अभी बताए हो, ठीक है, अपन देखे भी हो। तो ये भाई देथे गोली ओदे अंदर भी से डॉक्टर साहब बैठे, काफ़ी पुराना पहचान है भाई, यहीं जाथन कुछ भी जरूरत पड़थे तो सागर पाली में पड़थे, भंवरपुर रोड में गोकुल मेडिकल। तो भाई अभी देथे, फिर आगे चलबो, ठीक है। तो संगवारी हो दे देथे अभी भैया। तो संगवारी हो, दवाई माटी ले लेहन भाई, जो लेना रहिस। अब चलथन आगे और केक लेथन और निकलथन। का बात सामेज के वीडियो ला स्टार्ट नहीं कर रहे हैं, सुबह से स्टार्ट नहीं कर रहे हैं, दे दे स्कूटी, चलथन आगे। तो संगवारी थोड़ा आगे पहुँच गए हैं, जब पेट्रोल टंकी है ये, तो यही जगह ऑर्डर दे रहे हैं, फैंसी स्टोर है, तो अंदर चलथन और आप मन ला बताथन। ये देखो, यहीं से बोले रहे हैं भाई ला, विद्या भारती स्टेशनरी, ठीक है। तो चलो पूछथन, फिर आगे आप मन ला बताबो। तो संगवारी हो, फाइनली ये दे बोले रहे हैं तो मिल गए 1 अउ ये दे के हे जगह भाई अंदर में, ये दे हवा ल भर देन त उसका भी नहीं है। अब काय करबो, टेस्टिंग देखत रहे बतर में, ठीक है। तो ये दे दुकान हे मन के, तो बगल में दे केक सेंटर भी है। तो संगवारी हो चलथन भाई, ये दे ले लेहन। अरे जब केक थोड़ा पसंद नहीं है इसे, तो थोड़ा आगे में चल के देखबो ओती अउ दुकान में का है, कैसे है, तो फिर निकलबो। तो संगवारी हो, अभी बिछिया के दे प्रिया डेली हमके पास पहुँच गए। तो कोन जनी केक यहाँ है व्यक्ति पता नहीं, प्रमोद फैंसी स्टार गे रहे स्टोर, तो वहाँ नहीं मिलिस, पहले मिलत रहिस हे, तो अंदर चलथन, मिलथे कि नहीं मिलथे देखथन। तो संगवारी हो, ये देखो पहले एक केक पसंद आ गए और लिखे के बहुत मुश्किल ले मिले, थोड़ा बहुत चलही एक ठो दिस हे भाई। तो ये सामने से देखो थोड़ा, ये 180 पड़े है भाई एकर प्राइस, ठीक है। ये बिछिया के प्रिया डेली हंट, आए जगह लिखे के हे, देखो ये दे। तो चलथन और मोमबत्ती, मोमबत्ती दिखाओ, आए दे मोमबत्ती लगाए बा। तो चलथन दे मिल गए हे, जैसे बनी तैसे, वहाँ तो नहीं मिली सागरपाली में। चलो आप मन बने रहो भाई। तो संगवारी हो, अभी के राउंड शाम के 5 बज गए संगवारी, 5 नहीं संगवारी हो, अभी के राउंड 6 बज गए हैं। तो फाइनली जो कुछ लेना रही ले चुके हो। बहुत मुश्किल में मिलिस हे, सागरपाली में नहीं मिलिस, मोला लिखे के नहीं मिलिस भाई वन के। तब बिछिया फैंसी स्टोर, वहाँ भी नहीं मिली ढंग से। तने प्रिया डेली हंट रहिस हे, बिछिया में कभू नहीं गिरे हो काठी। बाकी गए तो ओकर जब बड़ मुश्किल में लिखे के भी मिलिस, एक ठो केक पसंद नहीं, ज़्यादा गर्मी दिन है, ओकर बर केक कोई रखे वो पसंद नहीं करे, तो केक ले ले हो और चलथन। और लिखे के एक ठो रहिस हे, तो बड़ मुश्किल में वो मिलिस हे तो ले ले हो। और वन के नहीं लिखे केक में तो मज़ा नहीं आए भाई, तो ओकर बर ले ले हो, जैसे तैसे करके बड़ मुश्किल में मिलिस हे। तो चलो, काफ़ी समय भी हो गए है शाम के, चलो आप मन ला सीधा घर में मिलते हैं। तो संगवारी हो, मैं अभी घर पहुँच गए हूँ। ये देख, केक आते ही रोशनी ला पकड़ा दे हूँ, बहुत खुश है केक खाए बर। केक खाए बर नहीं, 1000 सब्सक्राइब पूरा हो गए, ओकर लिए खुश है। हाँ, ओकर लिए आज पहली बार बोलिस हे, ओकर लिए खुश है। तो चलो, एक केक ला अंदर रखथन, चल अंदर रखो। ये दे संगवारी हो, फ्रिज अंदर रख देहन, काबर कि कल मनाबो ना, ओकर बाद। तो चलो, फ्रिज कर देथन। तो संगवारी घर तो आइच गए, ठीक है, और शाम होइच गए है, और 1K complete होइच गए है, ठीक है, और वॉच टाइम भी पूरा होने वाला है, 1300-1400 बचे है। तो आप मन मोर वीडियो ज़्यादा से ज़्यादा वॉच करू, तभी पूरा होही, ठीक है। अतकी रिक्वेस्ट है आप मन ला। तो आगे वीडियो तो नहीं बनाओ ब्लॉग, आज के लिए इतना ही एंड करबो, ठीक है। तब तक के लिए चैनल को सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो, शेयर कर दो, सारा कुछ दो। चलो मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग कुछ नया के साथ, तब तक के लिए बाय।